बरी तयाराई बरें फळ दिता. जेजूच्या जनान सगळ्या मनशा कुळाची सोडवण करच्या घडलें. हें फेस्त आमकां जेजूक आमच्या रायाक आमच्या काळजान घेवंक तयार जावंक आपयता. तर इंसूत्र आटापचें गीत बाळ जल्माला गावन जेजूक आमचे थंय घेवंक संतोष पावोवंक आनी ताका हरसोवंक आयती जावया. क्रिस्ता करया नामान ताका पाठोवया आमचो प्रणाम. जेजूच्या जनान सर परजांक संतोश हाडून आयला. राय जावन तो गोट्यान जल्माला तरी ताका लाभला नामान रायांचो, आंज बोडव्यांचो आनी गवळ्यांचो. तर आतां आमी बेतलेमा शहरान म्हणलें गीत गावन ताका आमचोय खरो नामान पाठोवया. जेजूच्या जनान भावार्थ्यांक एक नवो बरवसो. त्या रायाक नामान करण गव्या गीत भावार्थ्यानो येया. Baba
सवालांक जापी आमचो दुबाव पयस करची सावी. जेजूचे मनशा येणे ताच्या सोडवणेचो गोटो आमच्या मोतीन साबार सवालां हाडून येता. ह्या सवालांक जापी लाभतना आमचो दुबाव पयस सरता. तर आतां ह्या गुटा विशीं साबार सवालां आनी तांची जापी आमची गीत सगळी सृश्टी पावाना गावून जेजूच्या जनानाचो गोटो आमी समजून घेवया. स्वादीक रात भागीरात ती जाली उजवाडाची रात. रात संवसारार काळो काडटा हो काळोकू आमचे ती बे उपजयता. नातालांचे राती उजवाडलो सासनीक प्रकाश जेजू क्रिस्त. हे रातीचे वर्णन आटपचे स्वादीक रात भागीरात म्हणलें गीत गावन आमची नातालांची रात प्रकाशीत करया.